संगवारी हो, आज के वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 11 ला हल करके समझाहूं, ठीक है। प्रश्न क्रमांक 11 का बोलत हे, किसी त्रिभुज के कोणों में 2:3:4 का अनुपात है, त्रिभुज के तीनों कोणों का माप ज्ञात कीजिए, ठीक है। तो हमन ला कोई त्रिभुज दे हे, ठीक है, किसी त्रिभुज, तो का करथन, एक ठो त्रिभुज बना लेथन, ठीक है। ये एक ठो त्रिभुज, एकर नाम लिख दो ABC, ठीक है। अब अतके कन हमन ला दे हे, वो एकर कोणों मा अनुपात दे हे, ठीक है। तो एमे लिखथन हल करके, दिया गया है, ठीक है। का दिए गए हे? त्रिभुज के कोणों में अनुपात, ठीक, बराबर का है? 2:3:4, ठीक, ये चीज दे हे, है ना। अब हमन इही अनुपात के आधार म मानबो, ये मैं लिखता हूं, माना त्रिभुज ABC में, ठीक है। ये हमन का करें, त्रिभुज एक ठो बनाएन, तो त्रिभुज ABC में कोण A बराबर, एमेर 2 लिखाए ना, तो कोण 2 एक समान लेथन, ठीक है, कोण A ला, तो एमेर लिख देथन कोण A बराबर हमन का मानेन, 2x, ठीक है। अउ कोण B बराबर मान लेथन 3x, ठीक है, और उसमें कोण C बराबर मान लेथन 4x, ठीक है। तो ये हो गए 3x और ये हो गए 4x, ठीक है। ये चीज हमन हा मान लेन, ठीक है। माना त्रिभुज ABC में कोण A बराबर 2x, कोण B बराबर 3x और कोण C बराबर 4x, ठीक। अब एमेर लिखथन, चूंकि हमें ज्ञात है कि त्रिभुज के तीनों कोणों का योग 180 अंश होता है, ठीक है। हमन ला पता हवय कि त्रिभुज के तीन कोण के योग कतका होथे, 180 अंश, ठीक है। तो एकर सेती का करबो, अतः, है ना, हमन कोण A अउ कोण B अउ कोण C ला जब जोड़बो तो हमन ला कतका मिलही, 180 अंश मिलही, ठीक है। तो है ना, और ये कोण A बराबर हमन का माने हन, 2x, कोण B बराबर 3x, कोण C बराबर 4x, ठीक है। एमे लिख देथंव मैं 180 अंश, ठीक। अब ये मन सब जुड़त हे, है ना, 2x और 3x कतका हो गए, 5x, 5x और 4x कतका हो गए, 9x, ठीक है। 9x बराबर 180 अंश, ठीक है। अब हमन ला का करना है, ये x के मान ला ज्ञात करना है, ठीक। तो ये x के जब मान ला हमन ज्ञात करबो तो का करे पड़ही, ये 9 ला हटाए ला पड़ही। तो 9 के का होवत हे, मेरा गुणा होवत हे x में, ठीक है। 9 ला का करबो, ओ पार भेज देबो, ओकर पक्षांतर कर देबो, तो ए पार आके का होही, भाग, ठीक है। ये मेरा आप मन लिख दहा, पक्षांतर करने पर, ठीक। अब ये x, ठीक है, और जब आप मन हा 180 अंश में 9 के भाग दहा, तो 9 एकम 9 और 9 दूनी 18, ठीक है, मतलब 20 अंश आप मन ला मिली, ठीक है। आप मन भाग दे के देख लूहू, ये आप मन बर गृह कार्य है, ठीक है, भाग दे के देखना है। अब हमन ला x के मान तो मिल गए कि 20 अंश हवय, ठीक है। तो अब हमन एमेर समझात हूँ आप मन ला, अतः, ठीक, कतकम समझाओ, हाँ, x बराबर 20 अंश मिल गए, ठीक। अब ये मेर मैं हा लिखत हूँ, ठीक है संगवारी हो, आप मन हा, ठीक, तो x के मान 20 अंश मिल गए, अतः, ठीक, कोण ए, कोण ए, कोण ए के मान कतका रही? 2x, मतलब 2 गुणा x, ठीक है। x के मान कतका है? 20 अंश, तो 2 गुणा 20 अंश मतलब कतका आही? 40 अंश आही कोण ए के मान, ठीक है। कोण बी, कोण बी कतका है? 3x, ठीक है। 3x मतलब 3 गुणा x, x के मान एमे लिख दव आप मन, कतका मिले है? 20 अंश, ठीक है। तो 20 तिया 60 अंश, ठीक। अब का आही? कोण सी, कोण सी मतलब 4 गुणा x, ठीक है। x के मान लिखव, 4 गुणा 20 अंश, मतलब 20 चौक 80, तो ये 80 अंश, ठीक। तो हमन ला कोण ए के मान मिल गए 40 अंश, कोण बी के मान मिल गए 60 अंश और कोण सी के मान मिल गए 80 अंश, ठीक है। अतका ल पूरा लिखे के बाद आप मन ला येला लिखना हवय, ठीक। एक बार अउ समझा देथव, बेहतर रही, समझ में आ जाही अच्छा से आप मन ला। प्रश्न बोलिस कि किसी त्रिभुज के तीन कोणों में 2:3:4 का अनुपात है, त्रिभुज के तीनों कोण का माप ज्ञात कीजिए, ठीक। तो हमन लिखेन, दिया गया है त्रिभुज के कोणों में अनुपात दे हवय 2:3:4, ये लिख देन। अब हमन मानेन कि कोई त्रिभुज ABC में, मेर बोले रहिस ना किसी त्रिभुज, तो हमन मानेन कि कोई त्रिभुज ABC हवय, जेमा कोण A के मान 2x है। काबर? अनुपात बताए हे, ओकरे आधार में हमन मानेन कि कोण A 2x, कोण B 3x और कोण C 4x, ठीक। अब हमें ज्ञात है कि त्रिभुज के तीनों कोणों का योग 180 अंश होथे, तो तीनों कोण ला जब जोड़बे तो 180 अंश मिलही। और तीनों कोण A मतलब 2x, B मतलब 3x, C मतलब 4x, तीनों जोड़े 9x होइस। x के मान निकालना रहिसे, 9 पक्षांतर करें, ए पार आके होगे भाग, है ना। और जब भाग देबो तो हमन ला का मिलही? x के मान 20 अंश। और कोण A बराबर का रहिसे? 2 गुणा x, ए मेर देखव 2x, ठीक है, कुछ नहीं है, मतलब गुणा होवथे, तो 2 गुणा x, x के जगह हम लिखेन 20 अंश, दोनों के गुणा होइस 40 अंश मिलिस। B के मान 3 गुणा x, x के जगह हम लिखेन 20 अंश, है ना, और 20 तिया 60 अंश होगे। C ला देखव 4 गुणा x, 4x के जगह हम 20 अंश लिखेन, तो 20 चौक 80 अंश मिल गए, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से कोण A के मान 40 अंश, कोण B के मान 60 अंश और कोण C के मान हमन ला 80 अंश मिलिस, ठीक। तो ये तरीका से ये जो प्रश्न हवय वो हल होइस। मैं अंतिम लाइन में अउ का लिखा ओला मैं बता देत हूँ। तो संगवारी हो, अंतिम में आप मन ला लिखना है कि वह त्रिभुज जिसके कोणों में अनुपात 2:3:4 है, उस त्रिभुज में पहले कोण का मान 40 अंश, दूसरे कोण का मान 60 अंश और तीसरे कोण का मान 80 अंश है। ठीक है, उत्तर के जांच करे बर का होथे? त्रिभुज के तीनों कोण के योग 180 अंश होथे। 1, 2 और ये 3, ये तीनों कोण ला जोड़व, यदि 180 अंश आ गे तो उत्तर बिल्कुल सही हवय। ये आप मन के गृह कार्य है, एला आप मन जोड़ के देखा। ठीक है, तो संगवारी हो, ये तरीका से ये जो प्रश्न रहिस हे, ओला हमन हल करेन। संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं आप मन बर वीडियो डालहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही, और आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक निवेदन है, आप मन एक प्रयास जरूर करहू कि आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।